ए हेमंत के माँ, ए हेमंत, ए जीतूलाल, अरे लइका मन कहाँ गे, आरो नइ मिले। ए हेमंत के माँ, ए हेमंत के माँ। अई का होगे जीतू बाबू, काबर चिल्लात हो? अरे खुश रहो। बाप रे। कहाँ गे रहे हो? अई मोला पूछे जीतू बाबू? हाँ। मैं तो एदे मंदिर ले पूजा करके आत हों। मंदिर ले आत हो? हाँ। देख हेमंत के माँ, जब कभी बाहर से घूम के घर में आत हों, हाँ। घर में आके तोला हेमंत के माँ, हेमंत के माँ करके आवाज लगात हों, दिल में शंका नहीं होना चाहिए भाई। अई जीतू बाबू। हाँ। तुमन कइसे गोठियात हो? सुनत ह जीतू बाबू? हाँ। एमे शंका करे वाले का बात हे या? हालांकि हेमंत ला अपन कोख से जनम नइ दे हों त का होइस, लेकिन जतिक मया अपन जीतू बेटा ला करथों ना, ओकर ले कहीं ज्यादा मया अपन हेमंत ला करथों। ये तो बिल्कुल सही बात हे हेमंत के माँ। हाँ। मगर एक बात हे, जे बात ला तोर कर आज तक नहीं रखे हों, वो बात ला तोर खुल के बता देना चाहत हों भाई। अई, का बात हरे जीतू बाबू? बात अइसन हे। हाँ। जब हेमंत 5 साल के रहिस ना, ओकर महतारी दुनिया छोड़ के चल बसिस हेमंत के माँ। हाँ। जब ये दुनिया ले जाए के समय आइस, कथे कि हेमंत के बाबू, ए लइका ल तोर कोरा म छोड़ के जात हों, एकर भार भरोसा तोला लगे रहे ला, महतारी के ममता कमी महसूस मत होन देबे किहिस। दुनिया छोड़ के चल बसिस हेमंत के माँ। रात दिन लइका ल कोरा म धरे गुनत बइठे रहंव, गाँव के मोर भइया मन, बहिनी मन कथे, भइया, कब तक ले लइका ल अइसने कोरा म धरे गुनत बइठे रबे? अरे कोनो डहर ले ओकर महतारी ले आते, ओला महतारी के ममता मिल जतिस, ए तोर घर के सारी काम काज सवर जतिस। अइसे किहिस, एकरे मन के कहना मान के मैं तो लाहूं हेमंत के माँ। अरे ना जाने से भगवान से का बिगाड़ करेन। कुछ दिन बाद लइका के दोनों आंख भी चले गे। तो मैं इही कहत रथों, जतना प्रेम तैं जीतूलाल से करथस ना, ओतना मया तैं हेमंत से भी कर लेबे। बस अतना आशा हे हेमंत के माँ। अई जीतू बाबू, तुमन कइसे गोठियात हो? सुनत ह जीतू बाबू? हाँ। जब मैं तोर घर में आहूं, ना तो तोर सकल सूरत देख के आहूं, ना तोर ये घर दुआर ला देख के आहूं, ना तोर ये धन दौलत ला देख के आहूं। अई जीतू बाबू, मैं तो वही हेमंत ला देख के आहूं। आज जेन हेमंत के चार पहर सेवा ला करहूं, ते महूं कहीं तरंत हो जाहूं कहिके वो। जीतू बाबू। हाँ। तोला मोर मया में कहीं शंका तो नहीं हे का? नहीं, नहीं, नहीं। शंका करे के अइसे कोई बात नहीं हे हेमंत के माँ। हाँ। लइका मन कहाँ गे? अई लइका मन ला पूछे जीतू बाबू। हाँ। लइका मन ये दे चाय नाश्ता करिस हे, अउ सुघर अकन गली डहर घूमे बर निकले हे वो। अउ खाना बन गे? अई हाँ, खाना नहीं बना पाए वो। एक काम कर, हाँ? तैं खाना बना के रख, लइका मन ला मैं गली डहर ले खोज ढूंढ के लात ले हूँ। हाँ वो। हाँ। ए हेमंत, ए जीतूलाल, अरे कहाँ चल दे हो बेटा हो? जी डहर जात हो, उही डहर के पुरतन हो जात हो गा। अरे खाए पिए के बेरा ला घलो देखे करो गा। अरे आओ ना गा। ए हेमंत, ए जीतूलाल। चोट लगे तुझको तो दर्द मुझे होता है, आँख तेरी छलके तो दिल ये मेरा रोता है। भाई भाई ये अक्सर ये होता है, होता है, होता है। भाई ये अक्सर ये होता है, होता है। भैया। हाँ जीतूलाल। तैं कहेस गा, चल गली डहन जाओ भाई, अइसे के। हाँ भाई। भैया। हाँ। गली डहन गेन भाई, सुग्घर खेले कूदे हन, अउ मड़ई घूमे घलो घूमेन गा। हाँ जीतूलाल। लेकिन मोला एको कनिक मजा नइ आइस हे भाई। त कस भाई, तोला एको कन मजा नइ आइस कथस, हाँ त भैया। तोर कुछु अउ विचार हे गा? अब मोर का विचार कहाँ भाई, मगर तैं कहूँ खेल जानथस गा? अब मैं का खेल जानहूँ भाई, लेकिन हाँ, अगर तोला पसंद आगे नहीं जीतूलाल, हाँ भैया। त मोर के एक ठो खेल हावे भाई। का खेल हे गा? एक काम करथन भाई, वो अंताक्षरी खेलथन। ओ गीत वाले भैया? हाँ, ओ गाना वाले। तो बिकट मजा आथे गा। हाँ भाई, त ले फेर चालू कर जीतूलाल। वाह, त तैं चालू नइ करस भैया? वाह, त का मैं ही पहिली चालू करहूँ यार? त तैं हा बड़े भैया नो हस गा। हे ले ठीक हे भाई, मैं ही पहिली चालू करत हूँ। अरे शुरू करो अंताक्षरी, अउ लेके हरि के नाम। अरे समय बिताने के लिए करना है इंतजाम। समय बिताने के लिए करना है कुछ काम। समय बिताने के लिए करना है कुछ काम। ए जीतूलाल। हाँ भैया। मा अक्षर आय भाई, तोला मा से गाय लागही। मा अक्षर आय? हाँ भाई। त मा अक्षर से कते गीत ला गाँव गा? अब तें जान जी, का गाना ल गाबे ते। सुरता आगे भैया। सुरता आगे भाई। हाँ भैया। ले सुना जीतूलाल। ले सुन भैया। हाँ भाई। मेरे भैया, मेरे चंदा, मेरे अनमोल रतन, तेरे बदले में जमाने की कोई चीज नहीं। मेरे भैया, मेरे चंदा, मेरे अनमोल रतन, तेरे बदले में जमाने की कोई चीज नहीं। तेरे सांसों की कसम खा के हवा चलती है, तेरे चेहरे की झलक पाके बाहर आती है। तेरी सांसों की कसम खा के हवा चलती है, तेरे चेहरे की झलक पाके बाहर आती है। एक पल भी मेरे नजरों से तुझको ओझल हो, मेरी नजर तुझको पुकारा। मेरे भैया, मेरे चंदा, मेरे अनमोल रतन, तेरे बदले में जमाने की कोई चीज नहीं। भैया। हाँ जीतूलाल। अब पारी तोर गा, अक्षर ना the अक्षर से आहे भैया। वाह, the अक्षर से मैं का गाना ल गाँव यार? ते जान, नी गाबे फेर हारबे। अच्छा हाँ, याद आगे भाई। सुरता आगे भैया। हाँ, सुरता आगे जीतूलाल। ले सुना भैया। ले सुन त भाई। हाँ भैया। दिल के अरमान आंसुओं में बह गए। वाह भैया। दिल के अरमान आंसुओं में बह गए। हमें वफा करके भी तन्हा रह गए, हमें वफा करके भी तन्हा रह गए। दिल के अरमान आंसुओं में बह गए। दिल के अरमान आंसुओं में बह गए। दिल के अरमान। ए, जीतूलाल। हाँ भैया। मा अक्षर आय भाई, तोला मा से गाय लागही। ओहो, उहिच उहिच अक्षर ला देथस गा। वाह, त के मैं तो जान सुन के देथँव यार। अब ले त बता, काला गाँव त? अब ते जान, अउ नी गा सकबे त फेर वाह, हारबे। वाह, सुरता आगे भैया। वाह, सुरता आगे भाई। हाँ भैया। ले सुना जीतूलाल। ले सुन भैया। हाँ भाई। माँ मुझे अपने आंचल में छुपा ले, गले से। ये गाना ल मत गा भाई। वाह भैया, हम गीत गाथन तेला काबर मना करथस गा? नहीं जीतूलाल, ते ज्यादा जिद मत कर मोर भाई। नहीं भैया, हम गीत ला गाबो मतलब गाबो गा। नहीं जीतूलाल, अइसन गाना ला सुनथँव त मोर हिरदय फट के कलेजा बाहर आ जाथे मोर भाई। हम गाथन तेला काबर मना करथस भैया, हम गीत ला गाबो मतलब गाबो गा। नहीं जीतूलाल, घर डहर हमर दाई बाबू मन देखत होही मोर भाई, चल घर जाबो जीतूलाल। ले जाती है त हम नहीं जाए। ते ज्यादा जिद मत कर मोर भाई। ए जिद नाम के चीज ह बड़ा जीव के जंजाल होथे जीतूलाल। जाती है, हम नहीं जाए। तोरे असन महूँ छोटे रहेंव, ते मैं अपन महतारी ले जिद करँव कि दाई, जब तक तैं मोला लोरी गा के नहीं सुनाबे दाई, तब तक मोर नींद नहीं आए। लेकिन कहाँ गे ओ लोरी, कहाँ गे ओ हल? सब कांच के टुकड़ा के समान बिखर के चूरा चूर हो गे जीतूलाल। भैया। हाँ जीतूलाल। ते नानचुक रहस, तहन दाई तोला लोरी गा के सुनाय ना मोर भाई। हाँ भाई, दाई मोला लोरी गा के सुनाय, अउ मैं चैन के नींद सो जाँव मोर भाई। भैया, मगर वो लोरी तो तोला सुरता हे ना मोर भाई। हाँ, लोरी तो मोला याद हे भाई। भैया, तो लोरी ला ए तोर छोटे भाई ला सुना दे ना गा। ते लोरी सुनबे जीतूलाल? हाँ भैया। वाह जीतूलाल, आखिर ये तो प्रेम ह मोला एक बार मजबूर कर ही देथे मोर भाई। हाँ भैया। ले सुन त जीतूलाल। ठीक है भैया। सो जा, सो जा तैं बेटा। भैया। सो जा, सो जा तैं बेटा, सो जा रानी दुलारा। सो जा, सो जा तैं बेटा, सो जा रानी दुलारा। अरे सो जा, सो जा तैं बेटा, सो जा रानी बेटा। मुंदी मुंदी आँखी मा सपना सजाई रे। मुंदी मुंदी आँखी मा सपना सजाई रे। झन होबे निर्दइया। जीतूलाल। हाँ भैया। दाई मोला लोरी गा के सुनाय, अब मैं चैन के नींद सो जाँव मोर भाई। हाँ भैया। सो जा। सो जा, सो जा तैं बेटा, सो आज जइसे लोरी सुनाए भाई कि मोर दिल हा गदगद होगे भैया। वाह जीतूलाल, तोला त मजा आगे मोर भाई। हाँ भैया। लेकिन घर डहर के बारे में सोच जीतूलाल, दाई बाबू मन हमर अगोरा करत हे मोर भाई। चल घर जाबो मोर भाई। ले चल भैया। ले चल भाई। हेमंत। बाबूजी। बाबूजी। जीतूलाल। पाँव परत हँव बाबूजी। खुशी रह बेटा हो। वाह बेटा हो, आज तुँहर दोनों भाई के प्रेम ला देख के मैं गदगद हो गेंव बेटा। तुँहर दोनों भाई के प्रेम अइसे प्रेम हे, जइसे त्रेता युग में राम अउ भरत के प्रेम रिहिस। ए राम अउ भरत के प्रेम ला हमर गोस्वामी तुलसीदास जी रामायण में कूट कूट के भरे बेटा हो। आज तुमन मोला सच्चा दिल से वचन देव कि तुँहर दोनों भाई के प्रेम सदा अइसने बने रहे बेटा हो। हाँ बाबूजी, बाबूजी। हाँ। आज तोर चरण छू के वचन देत हँव बाबूजी। खुशी रह बेटा। ये अपन छोटे भाई ला एक छोटे भाई की तरह नहीं, बल्कि एक पुत्र के समान मानहूँ बाबूजी। वाह बेटा, वाह, वाह। बाबूजी, मैं भी तोर चरण छू के, खुशी रह बेटा। अउ ये बड़े भैया के चरण छू के, खुशी रह भाई। ये वचन देवत हँव बाबूजी कि अपन बड़े भैया ला एक भैया नहीं, बल्कि अपन बाप के समान मानहूँ बाबूजी। वाह बेटा हो। कोई शर्माते हाँ सदा राखे रहिबे जी, मैं तो हवँ तोर भाई, तैं भैया मोर। तोला जिनगी भर बाप के दुलार देहूँ जी, मैं तो हवँ तोर भैया, तैं भाई मोर। बस जीतूलाल, आज तुँहर मुँह म ले मैं ये बात सुनना चाहत रहेंव बेटा हो। हेमंत। हाँ बाबूजी। यदि तुँहर दोनों भाई के प्रेम सदा अइसने बने रही, दुनिया के अइसे कोई ताकत नहीं जे तुँहला एक दूसरे से जुदा कर सके बेटा। हाँ बाबूजी, बाबूजी। हाँ। दुनिया के नजर में तो हमर शरीर भले अलग-अलग हे बाबूजी, लेकिन हमर आत्मा एक हे, एला कोनो अलग नहीं कर सके बाबूजी। बिल्कुल सही बात ल कहे हेमंत। जीतूलाल। बाबूजी। तोर बड़े भाई आँख से अंधा हे बेटा, एकर सेवा करना, एकर रक्षा करना तोर जवाबदारी जीतूलाल। ठीक हे बाबूजी। चलो बेटा हो, तोर माँ घर में खाना बना के देखत हे, चलो खाना खाओ। ले चल बाबूजी। ले चल भैया। मोर अंगना कतना सुंदर हे, मोर अंगना कतना सुंदर हे, मोर अंगना मा तो फूल